अञा हिकु भेरो सलात। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि इला यौमिद्दीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तअकुलू अम्वालकुम बैनकुम बिल बातिल इल्ला अन तकून तिजारतन अन तरादिम मिनकुम। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अज़ीज़ान गिरामी, अल्लाह जे पाक कलाम मंझा जे लफ्ज़ हिन फ़कीर पढ़िया इन मुबारक लफ्ज़न जे अंदर रब्बे दुल जलाल ईमान वारन सां मुखातिबा। कैसा मुखातिबा? या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो। कंहिंखे सदा ए ईमान वारो। अॻिते रब फरमाए थो ला तअकुलू अम्वालकुम बैनकुम बिल बातिल। तव्हां पंहिंजा माल हिक ॿिए जा माल नाजायज़ तरीक़े सां न खाओ। इल्ला अन तकून तिजारतन अन तरादिन मिनकुम, सवाइ हिन जे जो तव्हांजे बाहमी रज़ामंदी सां तव्हांजी तिजारत या वापार हुजे त उन मंझां जेको माल तव्हांखे मिले उहो बेशक खाओ, उहो बेशक खाओ, उहो इस्तेमाल कयो। जेको जायज़ तरीक़े सां वापार जे ज़रिए सां माल तव्हां वटि अचे उहो खाओ, ऐं नाजायज़ तरीक़े सां हिक ॿिए जो माल नाजायज़ तरीक़े सां हिक ॿिए जो माल। प्यारा दोस्तो, इबादत ऐं बंदगी खां अव्वल रिज़्क़ हिलाल। जेसी ताईं रिज़्क़ हिलाल न खाईंदो, हलाल रोज़ी पेट में न पवंदी, तेसी ताईं न उन जी दुआ कबूल आ, न उन जी इबादत कबूल आ, न उन जो ज़िक्र फ़िक्र कबूल आ, न उन जो रातियुनि जो जागण कबूल आ, न उन जो रोज़ो कबूल। हिकिड़ो माण्हू रोज़ो रखे थो, सारो ॾींहुं रोज़ो रखे, पर शाम जो अफ़्तार कयईं हराम खाधे ते, नाजायज़ खाधे ते अफ़्तार कयईं। मदीने वारे साईं फरमायो त रुब साइमिन लैस लहू मिन सियामिही इल्लल अत्श वल जू। घणा रोज़ेदार अहिड़ा आहिनि जिन खे रोज़े मंझां सिवाय बुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो। जेको सॼो ॾींहुं रोज़ो रखियईं न, इन में बुख ऐं उञ पले पवंदसि, न अजुर मिलंदुसि, न सवाब मिलंदुसि, न रब जी रज़ा मिलंदुसि। छो? रोज़ो त इन रखियो, सारो ॾींहुं रोज़े में गुज़ारी, पर ॻाल्हि इहा आहे त इन जी सेहरी सुबुह जो रोज़े रखण वारो खाधो हलाल जो न हो, रोज़े खोलण वारी मानी हलाल जी न हुई। इन जो रोज़ो अल्लाह वटि क़बूल न आहे।
गाल समझो। हिकिड़ो माण्हू नमाज पढ़े थो, सॼी राति इबादत करे थो, सॼी राति नफ़िल पढ़े थो, सॼी राति ज़िक्र अज़कार में मशगूल आहे, पर सुबुह जो उथे थो, नाश्तो करे थो, हराम खाधे थी, नाजायज़ खाधे थी, पराई मिल्कियत, रिश्वत जो पैसो, व्याज जो पैसो, भुंग जो पैसो, नाजायज़ पैसे ते जेॾी महिल पंहिंजो पेट भरे थो तो उनजी इबादत वराए उनजे बूथ ते हई थी, उनजी इबादत अल्लाह वटि क़बूल नाहे। अज़ीज़ान गिरामी, रिज़्क़ हलाल जैसी ताईं पेट में नाहे तेसी उनजी दुआ अल्लाह वटि मक़बूल नाहे। मदीने वाले साईं फरमायो, सोने लजपाल नबी फरमायो तो हजरत मूसा अलैहिस्सलाम जे दौर में हिकिड़ो माण्हू दुआ पियो घुरे, हथ खणी रब के इल्तिजा पियो करे, ॻोढ़ा वहन पिया, रोए पियो, रब के सॾड़ा करे पियो, पर दुआ न पई क़बूल पवेसि। हजरत मूसा अलैहिस्सलाम उन जो इहो मंज़र ॾिठो ऐं रब कायनात जी ख़िदमत पाक में अर्ज़ की, मुंहिंजा मौला तू हेॾो अरहमुर राहिमीन आहीं, बाझ भरियो रब आहीं, मुंहिंजा मौला हिन जी दुआ छो नथो क़बूल करीं? रब फरमायोसि, हे मूसा इहो दुआ घुरंदे रोंदे रोंदे रत जा दरिया वहाए ॾे, अखियुनि मां नीर हारे हारे पो रत जा नीर वहाए